श्रीगणेशाय नमः। अथ श्री विष्णुस्तोत्रम्। राजा उवाच। श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीश श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन। आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं। शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निर्लेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं। प्रावीणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं। शङ्खचक्रधरं देवं गदामूषलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं। नागपर्यङ्कशयनं शिरोदार्णवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं। पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम्। आदिदेवं जगत्कारणं श्रीधरं लोकनाथं विभुं व्यापकं शङ्करं सर्वभक्तिष्टदं मुक्तिदं माधवं सत्यनारायणं विष्णुमी संभजे। सर्वदा लोककल्याणपारायणं देवगोविप्ररक्षार्थसद्विग्रहं दीनहीनात्मभक्ताश्रयं सुन्दरं सत्यनारायणं विष्णुमी संभजे। दक्षिणे यस्य गङ्गा शुभा शोभते राजते सारमायस्य वामे सदा। यः प्रसन्नाननो भाति भव्यश्च तं सत्यनारायणं विष्णुमी संभजे। सङ्कटे सङ्गरे यं जनः सर्वदा स्वात्मभिनाशनाय स्मरेत् पीडितः पूर्णकृत्यो भवेत् यत्प्रसादाच्यतं सत्यनारायणं विष्णुमी संभजे। वाञ्छितं दुर्लभं यो ददाति प्रभुः साधवे स्वात्मभक्ताय भक्तिप्रियः। सर्वभूताश्रयं तं हि विश्वम्भरं सत्यनारायणं विष्णुमी संभजे। ब्राह्मणः साधु वैश्यश्चतुङ्गध्वजो ये भवन् विश्रुता यस्य भक्त्यामरा। लीलया यस्य विश्वं ततं तं विभुं सत्यनारायणं विष्णुमी संभजे। येन चाब्रह्मबालतृणं धार्यते सृज्यते पाल्यते सर्वमेतज्जगत्। भक्तभावप्रियं श्रीदयासागरं सत्यनारायणं विष्णुमी संभजे। सर्वकामप्रदं सर्वदा सत्प्रियं वन्दितं देवविन्दे
मुनीन्द्रार्चितं पुत्रपौत्रादिसर्वेष्टदं शाश्वतं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे। अष्टकं सत्यदेवस्य भक्त्या नरः भावयोक्तो मोदाय स्त्रीसन्ध्यं पठेत् तस्य नश्यन्ति पापानि तेनाग्निना इन्धनानीव शुष्काणि सर्वाणि वै। श्रीशङ्कर उवाच नमस्ते परमानन्द नमो नीलाभलोचन नमस्ते हरये तुभ्यं त्रयीमूर्तिर्धराय च नीलजीमुतवपुषे नमस्ते लोकनायक देवानां वरदातासे प्रसन्नार्तिहरप्रभो एकाम्रकनिवासाय नमस्ते पीतवाससे त्रिगुणैर्बाह्यरूपाय शङ्खचक्रावधारिणे त्वमेको जगतामादिः कारणानां च कारणं भक्तबद्धो जगन्नाथ करुणामयसागर तव स्थानानि रम्याणि सन्ति देव सहस्रशः एकाम्रे गुप्तरूपं च न जानामि कथं प्रभो मामुवाच पुरा विष्णो त्वं ममार्धशरीरकः इदानीं तु कथं राज्यं कृतवानसि केशव नारदस्तव भक्तास्तु शय्याते भुजगेश्वरः केवलं तौ हि जानीतः कृपा नास्ते मयि प्रभो गोपीनां प्रेमभक्तानां दत्ता भक्तिस्त्वया प्रभो सनकाद्याश्च तिष्ठन्ते ईश्वरेच्छा निरङ्कुशः एकाम्रविपिने रम्ये तिष्ठन्ते परमेश्वर योगनिद्रां समाश्रित्य लोचनार्धौ च मुद्रितौ इदानीं करुणां कृत्वा देहि मे जगदीश्वर स्वस्थानं देहि मे स्थातु मागतोऽहं तवान्तिके। राजा उवाच श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीश श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निर्लेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्राविणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूषलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं शिरोदार्णवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम् आदिदेवं जगत्कारणं श्रीधरं लोकनाथं विभुं व्यापकं शङ्करं सर्वभक्तेष्टदं मुक्तिदं माधवं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे सर्वदा लोककल्याणपारं
रायणं देवगोविप्ररक्षार्थसद्विग्रहं दीनहीनात्मभक्ताश्रयं सुन्दरं सत्यनारायणं विष्णुमि संभजे। दक्षिणे यस्य गंगा शुभा शोभते राजते सारमायस्य वामे सदा। यः प्रसन्नाननो भाति भव्यश्च तं सत्यनारायणं विष्णुमि संभजे। संकटे संगरे यं जनः सर्वदा स्वात्मभिनाशनाय स्मरेत् पीडितः। पूर्णकृत्यो भवेत् यत्प्रसादाच्यतं सत्यनारायणं विष्णुमि संभजे। वाञ्छितं दुर्लभं यो ददाति प्रभो साधवे स्वात्मभक्ताय भक्तिप्रियः। सर्वभूताश्रयं तं हि विश्वम्भरं सत्यनारायणं विष्णुमि संभजे। ब्राह्मणः साधु वैश्यश्चतुङ्गध्वजो ये भवन् विश्रुतायस्य भक्त्यामरा। लीलया यस्य विश्वं ततं तं विभुं सत्यनारायणं विष्णुमि संभजे। येन चाब्रह्मबालतृणं धार्यते सृज्यते पाल्यते सर्वमेतज्जगत्। भक्तभावप्रियं श्रीदयासागरं सत्यनारायणं विष्णुमि संभजे। सर्वकामप्रदं सर्वदा सत्प्रियं वन्दितं देवविन्दत् मुनीन्द्रार्चितं। पुत्रपौत्रादिसर्वेष्टदं शाश्वतं सत्यनारायणं विष्णुमि संभजे। अष्टकं सत्यदेवस्य भक्त्या नरः भावयुक्तो मोदाय स्त्रीसन्ध्यं पठेत्। तस्य नश्यन्ति पापानि तेनाग्निना इन्धनानीव शुष्काणि सर्वाणि वै। श्रीशंकर उवाच नमस्ते परमानन्द नमो नीलाभलोचन नमस्ते हरये तुभ्यं त्रयीमूर्तिर्धराय च। नीलजीमुतवपुषे नमस्ते लोकनायक देवानां वरदातासे प्रसन्नार्तिहर प्रभो। एकाम्रकनिवासाय नमस्ते पीतवाससे त्रिगुणैर्बाह्यरूपाय शङ्खचक्रावधारिणे। त्वमेको जगतामादिः कारणानां च कारणं भक्तबद्धो जगन्नाथ करुणामय सागर। तव स्थानानि रम्याणि सन्ति देव सहस्रशः एकाम्रे गुप्तरूपं च न जानामि कथं प्रभो। मामुवाच पुरा विष्णो त्वं ममार्धशरीरकः इदानीं तु कथं राज्यं कृतवानसि केशव। नारदस्तव भक्तास्तु शय्याते भुजगेश्वरः केवलं तौ हि जानीतः कृपा नास्ते मयि प्रभो। गोपीनां प्रेम भक्तानां दत्ता भक्तिस्त्वया प्रभो। सनकाद्याश्च तिष्ठन्ते ईश्वरेच्छा निरङ्कुशः। एकाम्रविपिने रम्ये
तिष्ठन्ते परमेश्वर योगनिद्रां समाश्रित्य लोचनार्धौ च मुद्रितौ इदानीं करुणां कृत्वा देहि मे जगदीश्वर स्वस्थानं देहि मे स्थातु मागतोऽहं तवान्तिके। राजा उवाच श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीश श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन। आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं। शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निर्लेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं। प्रावीणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं। शङ्खचक्रधरं देवं गदामूषलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं। नागपर्यङ्कशयनं शिरोदार्णवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं। पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम्। आदिदेवं जगत्कारणं श्रीधरं लोकनाथं विभुं व्यापकं शङ्करं सर्वभक्तिष्टदं मुक्तिदं माधवं सत्यनारायणं विष्णुमी संभजे। सर्वदा लोककल्याणपारायणं देवगोविप्ररक्षार्थसद्विग्रहं दीनहीनात्मभक्ताश्रयं सुन्दरं सत्यनारायणं विष्णुमी संभजे। दक्षिणे यस्य गङ्गा शुभा शोभते राजते सारमायस्य वामे सदा। यः प्रसन्नाननो भाति भव्यश्च तं सत्यनारायणं विष्णुमी संभजे। सङ्कटे सङ्गरे यं जनः सर्वदा स्वात्मभिनाशनाय स्मरेत् पीडितः पूर्णकृत्यो भवेत् यत्प्रसादाच्यतं सत्यनारायणं विष्णुमी संभजे। वाञ्छितं दुर्लभं यो ददाति प्रभो साधवे स्वात्मभक्ताय भक्तिप्रियः। सर्वभूताश्रयं तं हि विश्वम्भरं सत्यनारायणं विष्णुमी संभजे। ब्राह्मणः साधु वैश्यश्चतुङ्गध्वजो ये भवन् विश्रुतायस्य भक्त्यामरा। लीलया यस्य विश्वं ततं तं विभुं सत्यनारायणं विष्णुमी संभजे। येन चाब्रह्मबालतृणं धार्यते सृज्यते पाल्यते सर्वमेतज्जगत्। भक्तभावप्रियं श्रीदयासागरं
सत्यनारायणं विष्णुमी सम्भजे सर्वकामप्रदं सर्वदा सत्प्रियं वन्दितं देवविन्दत् मुनीन्द्रार्चितं पुत्रपौत्रादिसर्वेष्टदं शाश्वतं सत्यनारायणं विष्णुमी सम्भजे अष्टकं सत्यदेवस्य भक्त्या नरः भावयोक्तो मोदाय स्त्रीसन्ध्यं पठेत् तस्य नश्यन्ति पापानि तेनाग्निना इन्धनानीव शुष्काणि सर्वाणि वै। श्रीशङ्कर उवाच नमस्ते परमानन्द नमो नीलाभलोचन नमस्ते हरये तुभ्यं त्रयीमूर्तिर्धराय च नीलजीमुतवपुषे नमस्ते लोकनायक देवानां वरदातासे प्रसन्नार्तिहरप्रभो एकाम्रकनिवासाय नमस्ते पीतवाससे त्रिगुणैर्बाह्यरूपाय शङ्खचक्रावधारिणे त्वमेको जगतामादिः कारणानां च कारणं भक्तबद्धो जगन्नाथ करुणामयसागर तव स्थानानि रम्याणि सन्ति देव सहस्रशः एकाम्रे गुप्तरूपं च न जानामि कथं प्रभो मामुवाच पुरा विष्णो त्वं ममार्धशरीरकः इदानीं तु कथं राज्यं कृतवानसि केशव नारदस्तव भक्तास्तु शय्याते भुजगेश्वरः केवलं तौ हि जानीतः कृपा नास्ते मयि प्रभो गोपीनां प्रेमभक्तानां दत्ता भक्तिस्त्वया प्रभो सनकाद्याश्च तिष्ठन्ते ईश्वरेच्छा निरङ्कुशः एकाम्रविपिने रम्ये तिष्ठन्ते परमेश्वर योगनिद्रां समाश्रित्य लोचनार्धौ च मुद्रितौ इदानीं करुणां कृत्वा देहि मे जगदीश्वर स्वस्थानं देहि मे स्थातु मागतोऽहं तवान्तिके। राजा उवाच श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीश श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निर्लेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्राविणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूषलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं शिरोदार्णवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम् आदिदेवं जगत्कारणं श्रीधरं लोकनाथं विभुं व्यापकं शङ्करं
सर्वभक्तिष्टदं मुक्तिदं माधवं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे सर्वदा लोककल्याणपारायणं देवगोविप्ररक्षार्थसद्विग्रहं दीनहीनात्मभक्ताश्रयं सुन्दरं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे दक्षिणे यस्य गङ्गा शुभा शोभते राजते सारमायस्य वामे सदा यः प्रसन्नाननो भाति भव्यच्युतं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे सङ्कटे सङ्गरे यं जनः सर्वदा स्वात्मभिनाशनाय स्मरेत् पीडितः पूर्णकृत्यो भवेत् यत्प्रसादाच्यतं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे वाञ्छितं दुर्लभं यो ददाति प्रभो साधवे स्वात्मभक्ताय भक्तिप्रियः सर्वभूताश्रयं तं हि विश्वम्भरं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे ब्राह्मणः साधु वैश्यश्चतुङ्गध्वजो ये भवन् विश्रुता यस्य भक्त्यामरा लीलया यस्य विश्वं ततं तं विभुं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे येन चाब्रह्मबालतृणं धार्यते सृज्यते पाल्यते सर्वमेतज्जगत् भक्तभावप्रियं श्रीदयासागरं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे सर्वकामप्रदं सर्वदा सत्प्रियं वन्दितं देवविन्दत् मुनीन्द्रार्चितं पुत्रपौत्रादिसर्वेष्टदं शाश्वतं सत्यनारायणं विष्णुमीशं भजे अष्टकं सत्यदेवस्य भक्त्या नरः भावयोक्तो मोदाय स्त्रीसन्ध्यं पठेत् तस्य नश्यन्ति पापानि तेनाग्निना इन्धनानीव शुष्काणि सर्वाणि वै श्रीशङ्कर उवाच नमस्ते परमानन्द नमो नीलाभलोचन नमस्ते हरये तुभ्यं त्रयीमूर्तिर्धराय च नीलजीमुतवपुषे नमस्ते लोकनायक देवानां वरदातासे प्रसन्नार्तिहरप्रभो एकाम्रकनिवासाय नमस्ते पीतवाससे त्रिगुणैर्बाह्यरूपाय शङ्खचक्रावधारिणे त्वमेको जगतामादिः कारणानां च कारणं भक्तबद्धो जगन्नाथ करुणामयसागर तव स्थानानि रम्याणि सन्ति देव सहस्रशः एकाम्रे गुप्तरूपं च न जानामि कथं प्रभो मामुवाच पुरा विष्णो त्वं ममार्धशरीरकः इदानीं तु कथं राज्यं कृतवानसि केशव नारदस्तव भक्तास्तु शय्याते भुजगेश्वरः केवलं तौ हि जानीतः कृपा नास्ते मयि प्रभो
गोपीनां प्रेमभक्तानां दत्ता भक्तिस्त्वया प्रभो सनकाद्याश्च तिष्ठन्ते ईश्वरेच्छा निरङ्कुशः एकाम्रविपिने रम्ये तिष्ठन्ते परमेश्वर योगनिद्रां समाश्रित्य लोचनार्धौ च मुद्रितौ इदानीं करुणां कृत्वा देहि मे जगदीश्वर स्वस्थानं देहि मे स्थातु मागतोऽहं तवान्तिके। राजा उवाच श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीश श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन। आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं। शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निर्लेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं। प्राविणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं। शङ्खचक्रधरं देवं गदामूषलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं। नागपर्यङ्कशयनं शिरोदानवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिम्। पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम्। आदिदेवं जगत्कारणं श्रीधरं लोकनाथं विभुं व्यापकं शङ्करं सर्वभक्तेष्टदं मुक्तिदं माधवं सत्यनारायणं विष्णुमी संभजे। सर्वदा लोककल्याणपारायणं देवगोविप्ररक्षार्थसद्विग्रहं दीनहीनात्मभक्ताश्रयं सुन्दरं सत्यनारायणं विष्णुमी संभजे। दक्षिणे यस्य गङ्गा शुभा शोभते राजते सारमायस्य वामे सदा। यः प्रसन्नाननो भाति भव्यच्युतं सत्यनारायणं विष्णुमी संभजे। सङ्कटे सङ्गरे यं जनः सर्वदा स्वात्मभिनाशनाय स्मरेत् पीडितः पूर्णकृत्यो भवेत् यत्प्रसादाच्यतं सत्यनारायणं विष्णुमी संभजे। वाञ्छितं दुर्लभं यो ददाति प्रभो साधवे स्वात्मभक्ताय भक्तिप्रियः। सर्वभूताश्रयं तं हि विश्वम्भरं सत्यनारायणं विष्णुमी संभजे। ब्राह्मणः साधु वैश्य चतुङ्गध्वजो ये भवन् विश्रुतायस्य भक्त्यामरा। लीलया यस्य विश्वं ततं तं विभुं सत्यनारायणं विष्णुमी संभजे। येन च ब्रह्मबाल
तृणं धार्यते सृज्यते पाल्यते सर्वमेतज्जगत् भक्तभावप्रियं श्रीदयासागरं सत्यनारायणं विष्णुमि संभजे सर्वकामप्रदं सर्वदा सत्प्रियं वन्दितं देवविन्दमुनीन्द्रार्चितं पुत्रपौत्रादिसर्वेष्टदं शाश्वतं सत्यनारायणं विष्णुमि संभजे अष्टकं सत्यदेवस्य भक्त्या नरः भावयोक्तो मोदाय स्त्रीसन्ध्यं पठेत् तस्य नश्यन्ति पापानि तेनाग्निना इन्धनानीव शुष्काणि सर्वाणि वै श्रीशङ्कर उवाच नमस्ते परमानन्द नमो नीलाभलोचन नमस्ते हरये तुभ्यं त्रयीमूर्तिर्धराय च नीलजीमुतवपुषे नमस्ते लोकनायक देवानां वरदातासे प्रसन्नार्ते हरप्रभो एकाम्रकनिवासाय नमस्ते पीतवाससे त्रिगुणैर्बाह्यरूपाय शङ्खचक्रावधारिणे त्वमेको जगतामादिः कारणानां च कारणं भक्तबद्धो जगन्नाथ करुणामयसागर तव स्थानानि रम्याणि सन्ति देव सहस्रशः एकाम्रे गुप्तरूपं च न जानामि कथं प्रभो मामुवाच पुरा विष्णो त्वं ममार्धशरीरकः इदानीं तु कथं राज्यं कृतवानसि केशव नारदस्तव भक्तास्तु शय्याते भुजगेश्वरः केवलं तौ हि जानीतः कृपा नास्ते मयि प्रभो गोपीनां प्रेमभक्तानां दत्ता भक्तिस्त्वया प्रभो सनकाद्याश्च तिष्ठन्ते ईश्वरेच्छा निरङ्कुशः एकाम्रविपिने रम्ये तिष्ठन्ते परमेश्वर योगनिद्रां समाश्रित्य लोचनार्धौ च मुद्रितौ इदानीं करुणां कृत्वा देहि मे जगदीश्वर स्वस्थानं देहि मे स्थातु मागतोऽहं तवान्तिके